नमस्कार, हमारे YouTube चैनल संगीत दुनिया में आप सभी का स्वागत है। आज मैं उस समय पे एक गीत सुनाऊंगी जब सीता जी का पता लगाने के लिए हनुमान जी लंका गए थे। किस किस समस्याओं का सामना किए, उसी को मैं अपने गीतों के माध्यम से सुनाऊंगी। कमाल कइला, कमाल कइला, कमाल कइला हो कमाल कइला, कमाल कइला हो कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। के करा के लंघला हो के करा उजड़ला, के करा के लंघला हो के करा उजड़ला, के करा के पतवा लगवला हो यू कमाल कइला, उ कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। सरोवर के लंघला हो बाटिका उजड़ला, सरोवर के लंघला हो बाटिका उजड़ला, सीता जी का पतवा लगवला हो उ कमाल कइला, उ कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। कमाल कइला हो कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। के करा के मारला हो के करा जरावला, के करा के मारला हो के करा जरावला, के करा से के मिलावला हो यू कमाल कइला, हो कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। रावण के मारला हो लंका जरवला, रावण के मारला हो लंका जरवला, विभीषण के राम से मिलवला हो यू कमाल कइला, उ कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। कमाल कइला हो कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला, काला मुहमा वाला बनारा कमाल कइला। कमेंट में बताइएगा ये गीत कैसी है।